सारा कलाकार लोग के पुरस्कार मिलल। हाँ जी। 2 आदमी अवरी बड़े दे ये हमरा नहीं के मिलल है, हमरा कहते एक आदमी सुत गोल बड़े इनके के छोड़ दी ऐसे तो ले ला तारा ढेर मेहनत बा बाबू। हाँ जी। चलिए हमारा सुजीत बबुआ खातिर 1 से 1 रुपया, बाकी लोग खातिर 50-50 रुपया आइल। 20 रुपया। हाँ रौरा खातिर 20 गो, इकरो खातिर 20 गो गइल बा। 50 को नहीं खाइल हमरा लगे। हाँ तारा लोग नहीं खाइल भाई। हां कट जला हमरा के लगे। हाँ तार कट जला काहे के बीच में पानी पिए लगल वही से कट जला। हाँ जी। पेट पार्टी का मालिक के 50 गो बोला। फिर एक बाद छठियार जब होई नु, एक बाद छठियार बस है तनी सपर जावे एक बाद चली है बारात। हाँ जी। बारात रास्ता में चलल, रास्ता पहुंचल बिमला नदी के किनार पे जहाँ शादी विवाह होत रहे। हाँ जी। वो जा दुआरे बारात लगल ना जी, वजह से राजा जनक जी की यहाँ दुआरे बारात पहुंचल बा। तो लड़की के पिताजी दौड़ पूजा करावे ले। हाँ दौड़ पूजा जब करावे ले हाँ तो वही जब माई बहन लोग आवेला। कैसे ये महाराज लेली बैंड पार्टी के मालिक जी लेली मनोज राम जी के तरफ से। हाँ हम वही मनोज राम जी के तरफ से सारा कलाकार लोग के। हाँ जी। अरे वो लाखों रुपया के बरोबर बा। वो रुपया कितना कठिन से आवत तरह बुझाता। हाँ बड़ी कठिन सा होता। पैसा कमाए खातिर कितना दिन से जागो तरह। हाँ जी। ये बात तार मेहरारू बुझत हुई है। हाँ जी। 12 बजे जे पैसा कमा के मेहनत से मेहरारू के देता। हाँ जी। वो मेहरारू बुझती है। हाँ जी। मान ली कि हम जागत नहीं तो मौगी के गजन नहीं खे, उ सुतत होई उहो जागते होई चिहुकले होई। हाँ जी। दादा रे दादा सुजीत बाबू घरे हइले नहीं खी। हाँ हाँ हाँ। हम घरे अकेले ही बानी। हाँ। का शिवम बाबू। हाँ जी। कहीं बिलाई के भके भके घर में घोपड़ा से मत कूद जा। हाँ जी। हाँ हाँ यहू के तो डर बा। हाँ हाँ चली यह द्वार पर बारात जब जाला द्वार पूजा होला। हाँ जी ये हाला तमाई बहन लोग गीत गावेला। कैसे गावेला द्वार पर बारात पहुंचल बा, द्वार पूजा होता। लड़की के पिताजी आदर सहित बेटा पक्ष के लोग के हाँ जी बुलावे ले, बुला के दरवाजा पर ले चले। द्वार पूजा होला। कैसे माई बहन लोग आवेला लोग कि पेन्ही ना जनक राजा हाथे करुणा सरधिया
कारणे, बेटी हो मांडवी बेटी कारणे, बेटी हो श्रुति कीर्ति बेटी कारणे, शिरवाज नवाई। हाँ ए महाराज बेटी ऐसा चीज होली हाँ जी कि बेटा से अगर एगो कुल चलेला हाँ जी तब बेटी से दूगो कुल चलेला। हाँ लेकिन बेटी बेटी होके तो हाँ जी ना तो मनोज भाई हाँ जी एक गो बेटी के जब विदाई होके लगेला, हाँ जी हाँ जी एक गो बेटी के विदाई जब होला तो घर भर के गांव भर के लोग रोवे लगेला, हाँ जी हितई परितई के लोग रोवे लगेला। हाँ